अब बेरा हे प्रदेश भर के जम्मो खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। 2 बछर पहिली सीएम भूपेश बघेल ऊपर दर्ज मामला ला खत्म करे बर कोर्ट ले मिलिस अनुमति। ईओडब्ल्यू द्वारा मुख्यमंत्री भूपेश बघेल के खिलाफ दर्ज मामला म चलत रहिस सुनवाई। भिलाई के सुपेला क्षेत्र के कोसा नाला के पास हादसा। भिलाई के सुपेला कना कोसा नाला मेर यात्री मन ले भरे बस डिवाइडर ले टकराई। आठ से ज्यादा यात्री घायल होगे, जेमा तीन के हालत गंभीर। दुर्ग से रायपुर आत बेरा होइस हादसा। छत्तीसगढ़ के राजनीति म भूचाल लाए वाले राजेश मूणत के अश्लील सीडी कांड मामला म आहे नवा मोड़। सीबीआई प्रदेश ले बाहिर दूसर कोर्ट म मामला के सुनवाई बर सुप्रीम कोर्ट म लगा हे याचिका। न्यायदायी म यातायात के प्रति एसपी के देखे गइस अनोखा पहल। सड़क म नियम के पालन करइया नागरिक मन ला गुलाब देके करिस सम्मानित। कांकेर के दुर्गूकोंदल म छात्रावास के दू भृत्य ला दारू पीना परिस भारी। कांकेर कलेक्टर कार्रवाई करत हुए करिस निलंबित। दोनों के विषय म पहिली भी दारू पिए अउ काम नइ करे जाए के मिले रहिस शिकायत। राजधानी के देवेंद्र नगर म पुनीत होटल के पाछू गंगा नगर इलाका म देर रात जुआ खेलत बेरा होइस चाकूबाजी। घटना म युवक प्रिंस अग्रवाल के मौत, जांच म जुटिस पुलिस। बाढ़त साक्षरता अउ जागरूकता के नइ दिखत हे असर। प्रतापपुर म टोनही होए के शक म धारदार हथियार के द्वारा कर देहे गइस वृद्ध महिला के हत्या। हत्या करे के बाद महिला के शव ला फेंक दिए गए रहिस हे जंगल झाड़ी के बीच म। प्रदेश म मानसून के विदाई के संग गुलाबी ठंड के होइस आगमन। अंबिकापुर अउ पेंड्रा म देखे ला मिलत हे खासा जाड़ के असर। दूसर के जमीन दिखा के 70 लाख के ठगी करइया भिलाई के भारतीय जनता युवा मोर्चा के जिला उपाध्यक्ष निर्भय जैन गिरफ्तार, दू आरोपी अभी भी हे फरार। अंतरजातीय बिहाव करे म अब दंपत्ति ला मिलही 2.5 लाख रुपया के प्रोत्साहन राशि, सरकार करिस ऐलान। सीएम बघेल के निर्देश के बाद धमतरी कलेक्टर जिला म माटी के दिया बेचइया मन ले बाजार के कर वसूली नइ करे जाए बर निर्देश करे हे जारी। संग म लोगन ले ज्यादा दिया उपयोग करे बर करे हे अपील। प्रदेश म पहली बार राज्य स्तर के करे जाही प्लेसमेंट कैंप के आयोजन। प्रदेश के संग देश भर के 50 ले ज्यादा कंपनी मन लिही भाग। 21 अक्टूबर के रायपुर इंजीनियरिंग कॉलेज म कार्यक्रम होही आयोजित। प्रदेश भर के इंजीनियरिंग के छात्र हो सकही कैंप म शामिल। सीएम भूपेश प्रदेशवासी मन के नाव चिट्ठी लिख के दिवाली परब म स्थानीय कारीगर मन के बनाए दिया अउ सजावट के सामान बिसाए बर करे हे आग्रह। सीएम के कहना हे, एखर ले मिलही स्थानीय प्रोत्साहन, कारीगर मन मना सकही अच्छा ले दिवाली तिहार। लंबा समय ले फरार चलत ग्राम पकरिया निवासी आरोपी भोला डहरिया ला शिवरीनारायण पुलिस ह मुखबिर ले मिले सूचना पाके ओकर घर म छापा मार के गिरफ्तार कर जेल भेज दिए हे। भोला ऊपर मुलमुला पामगढ़ थाना म चोरी के अपराध धारा 461, 34 के तहत मामला दर्ज रहिस हे। अभी बेरा हे छोटकुन ब्रेक के, ब्रेक के बाद फेर लौटबो। तब तक आप मन देखत रहव आपके अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।